तो का हाल बा भाई लो, आशा करता नहीं कि तू लोग ठीक हो बोलो। और हमारे चैनल पर तार का स्वागत बा फिर से एक नए वीडियो के साथ आ गए जेमें हम देखा तार लोग और चाड़ी के पंडाल। तो चलो देर न करम तार लोग ले चलते नहीं। उससे पहले तार लोग से छोटी सी रिक्वेस्ट बा कि हमारे चैनल पर नया हो बोलो तो चैनल के सब्सक्राइब करिए लो और साथ में बेल आइकन दबाल मत बोलिए लो। और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा तो लोग शेयर कर लो कि लोग देख ले हो पूरा सीवान जिला में कितना पंडाल बनल बा और कहाँ कैसन पंडाल बनल बा। तो चलो देर न करम तार लोग हम ले चलते नहीं। तो देख सके लो भैया हम चाड़ी में प्रवेश कर चुकल बानी। ये रोड पर के देख सके लो कितना मस्त लाइट से सजावल गइल बा। एंट्री गेट हवे तो देख सके लो भैया हम एंट्री कर चुकल बानी चाड़ी में। और चलो तार लोग हम दिखावे बानी पंडाल। तब तक ले हमारा वीडियो पर लगा रही लो और वीडियो देखला के साथ साथ तुम लोग सब्सक्राइब भी कर लो। देख सके लो भैया फाइनली हम आ गए चाड़ी बाजार पर। चाड़ी बाजार पर के मंदिर है देख सके लो कितना खूबसूरती बा चाड़ी बाजार के मंदिर पर के। चलो ना अंदर लोग देख के हम पीछे से सर में दिखावे वाला बानी। तब तक ले मेरे वीडियो को बना लो और चैनल का सपोर्ट कर लो। तो देख सके लो भैया ये है चाड़ी के पंडाल। देखो लो कितना मस्त वाला दिखाई देता। तू लोग कमेंट करके बताइए लो कि तार लोग कैसन लगल हो। और ये देख सके लो ये हवन होता है जौन दशहरा के लास्ट दिन हवे। चलो हम तार लोग लगे से दिखावे वाला बानी हवन। देख सकल लो ये जो हवन होता। और देख सकल लो भैया ये सीसीटीवी लागल बा। सीसीटीवी वाला टीवी हवे जेमें दिखाई देते कि कहाँ के का करता के कहाँ नहीं कुछ करत। ये देख सकल लो ये। और ये देख लो भैया अंदर के दुर्गा जी है कितना खूबसूरती बा ये दुर्गा जी में। कमेंट करके तू लोग बताइए लो। देख लो कितना सुंदर लगता है। चलो हम तार लोग अंदर ले चलते नहीं। और भैया हम तार लोग अंदर के दिखा के फाइनली निकल गए बाहर। और ये देख सकल लो कितना एजा भीड़ बावे। और ये रोड के अरिया अरिया पूरा लाइट लागल बावे। जेने जेने रोड बा ओने ओने लाइट लागल बावे। लोग के स्वागत कल गई बा कि ऐसे एंट्री करी लो। देख सकल लो कितना एजा भीड़ बावे। और वीडियो देखने के बाद भी हमारे चैनल के सपोर्ट कर लो। और मेला का वीडियो जैसे मेला आई तैसे हम तार लोग फिर मेला का वीडियो देवे वाला बानी। ए मेला का भी वीडियो मिलेला तो जा लो और मेला के भी वीडियो देख लो। पूरा दशहरा के फुल एंजॉय ला लो। और ये देख लो मतलब बहुत खूबसूरत लागल। तार लोग कैसा लागल तू लोग कमेंट करके बताइए लो। तो देख सकल लो भैया फाइनली हम अंदर में एंट्री कर चुकल बानी। और ये देख सकल लो कितना खूबसूरती हमें दिखाई देता। और ये हवे चाड़ी के पंडाल। और पंडाल में ये देख सकल लो दुर्गा जी बड़ी हमें कितना मस्त लगता है। तू लाओ लो और दशहरा के फुल मजा उठाओ लो। ये देख सकल लो पूरा लाइट से नहीं लागल पर ये अंदर के हो देख सकल लो। और ये देख सकल लो ये जा जोर पाई रहो। कमेंट करके बताइए लोग कि तार लोग के कैसन लागल है पंडाल और दुर्गा जी के कैसन लागल है मूर्ति। और दुर्गा जी खातिर जय माता दी लिख के जाइए लो कमेंट में। और ये देख लो भैया ऐसा मेला लगल बा जेमें ये लड़का सन के खिलौना मिलता है। देख सकल लो और यही जा खिलौना मिलता है। और ये हवे लाइट जौन स्वागत भइल बा रोड में जे जाई ओकरा खातिर स्वागत कल गइल बा। ये देख सकल लो ये चाड़ी बाजार पर के मंदिर रहल और एमे मेला लागल बा। देख सकल लो मेला में उतना भीड़ नहीं है पर जितना बा उतना में ठीक है बा। ये देख सकल लो। और एगो ये जंपिंग झिलुआ भी आइल बा देख सकल लो। ये देख लो ये खाली लेडीज के सामान मिलता है और लड़का सन के खिलौना मिलता है। देख सकल लो ये चाड़ी बाजार पर गया हुआ। और भैया चाड़ी के तरह लोग पंडाल दिखैले के बाद हम तब तक ले हमारे वीडियो पर बना लो और चैनल के सपोर्ट कर लो सब्सक्राइब कर लो। और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा तू लोग शेयर कर लो कि लोग देख लो कि सीवान जिला में कितना पंडाल बनल बा कैसन बनल बा कहाँ के। तो हमारा यूट्यूब पर सब देखे के मिली सब जगह के पंडाल देखे के मिली। ऊपर वैसा कोनो नहीं है कि कोनो जगह के सीवान में छूटल नहीं है सब वो पर देखे के मिली। तो चलो लो ये पंडाल दिखैले के बाद हम तार। और भैया चाड़ी के पंडाल देख सकल लो लधियाला रोड में के ही सजल बा कितना सुंदर सजल बा। तू लोग कमेंट करके बताइए लो कि तार लोग कैसा लागल है।